सुनो, हमारे गांव में मंदारू बेचना बनाना सख्त मना है। पीना चालू रही। मारथस बे। सइघो लौड़ी ला तरी के जात ले ओइरी देहूं। आय बा हांका पारथस। का होगे? पिए खाय हस का रे? नहीं, मोला तो कोई नहीं दे हे। कोई नहीं दे कथे हो? भगवान कसम नहीं पिए हों। एक तो इहां परबंध करेन, तिहां तो पिए खाय बर मरत हे, झपात हे, अउ ते पियइया मन ला लाइसेंस देत हस। नहीं, वइसन बात नो हे। या, जय राम जी। जय राम, जय राम कोटवार, जय राम। जय राम सब रेंज। ए! कस रे? हाँ। ये हमर गांव में तो कइसे कइसे मुनियादी करथस रे, समझ नहीं आय। हम बने पारे हन। हैं? अरे पहिली कइसे हांका पारे हस? पहिली हांका ला? हाँ। अरे भाई, जेकर जादा लोग लइका हे। हाँ, बढ़िया बात हे। ते मन ऑपरेशन में जात जाहू। बने बात हे। अउ लइका होवई चालू। वही दे, वही दे। कस रे कोतवाल? हाँ। मैं तोला पूछथों। हाँ। तुम्हर घर कोतवालिन हवे। हाँ। अउ एक बात के बात हे। हाँ, हाँ। ओकर ऑपरेशन हो गे। हाँ। अउ 2 साल में फेर नोनी बाबू हे। अरे वइसन बात नो हे ना। त कइसन हे? मान लो बात, मान लो माइक वाले हे। हाँ, हाँ। इंकर मन के शादी ल पउर साल कर दे हन। हो गे, हो गे। त इंकरो ल बंद कर दे। ए, ओकर ला बंद कर दे, मार नहीं खाबे। त इंकर ह चालू हे। हाँ। उसने कह रहे। त अउ दूसरइया हांका ल कइसे पारे? अरे भाई, हमारे गांव में मंद दारू बेचना बनाना सख्त मना है। बिल्कुल सही बात। सही बात है। पीना चालू। वही तो, वही तो। अरे भाई, मैं तोला पूछथों, कोई देवरी ल पी के आगे, हाँ। कोई अर्जुंदा ल पी के आगे। हाँ, बात तो सही है। तेला ते का करबे अउ मैं का करहूँ? नहीं, नहीं, नहीं। बिल्कुल सही बात बोले कोतवाल। हम सही सही बोलथन। महूँ गाँव पटेल हूँ। हरा। अरे खोर गली में किंजरत फिरत देखथों। हाँ। कोई बहिरी डहर, गाँव में प्रतिबंध हे। हाँ। बहिरी डहर पी के आ जाही, ओकर कर झगड़ा करही, वो खोर में लड़ई करही, ओकर कर मारी के मारा होही। काड़ी कोचक। हैं? काड़ी कोचक के घात करही। ये गांव के हित लिए अच्छा बात नहीं है। नहीं, सरपंच। हाँ। हाँ, का हे? एकर बर तुम परबंध रखो। नहीं, नहीं, एकर जरूर परबंध होही। नियम बनाय लगही एकर। मैं गांव के पटेल। हाँ। हाँ। मैं आज घोषणा करत हूँ। हाँ, ए गांव पटेल। हाँ जी। ए अभी घोषणा थे। वाह। अरे घोषणा मतलब नियम बनात हूँ मैं। अच्छा, नियम, नियम। हाँ। हाँ। आज के बाद हाँ। कोई बाहर से दारू पी के आही, आही। अउ गांव में, खोर में, गली में, मोहल्ला में कोई करा या काकरो निजी घर में हाँ। कोई झगड़ा लड़ाई करिस, करिस। कोई मारा मारी करिस, करिस। तो 10,000 रुपया नकदी दंड दे लगही। हाँ। ठीक है, ठीक है, ठीक है। हाँ। 90 रुपया पौवा। हाँ जी। 10,000 दंड। अरे भट्ठी काली ल बंद। हाँ। अउ कोई लोटा हाँ। मैं उही ला कहत रहेंव पटेल। काला? हमर गांव में नवा नवा बहू बेटी आथे। अई दुनिया म आथे। लोटा डब्बा धर के खेत खार डहन जाथे। अब व्यवस्था नहीं है तो कैसे कर? जवान जवान छोकरा मन डिस्पोजल में पौवा ल जमाथे। अरे उकर ठौर ठिकाना, कोई ठिकाना नहीं रहे ठौर के रे। बिचारी मन लहुट के आ जाथे। आ जाथे, आ जाथे। तो मोर कहना ए हे। हाँ। बहिरी कोती नहीं जाके। वाह, बढ़िया बात है। अपन अपन घर में छोटे छोटे बनाओ किचन। हाँ? घर में खाओ अउ किचन में जाओ। अरे काला किचन कथे, काला शौचालय कथे, ते अभी तक नहीं जानस रे? नहीं जानथो। तुहर घर हावे नहीं? हाँ। हावे तुहर घर? हमारे घर दू ठन। शौचालय हावे? हाँ। सेप्टिक घलुक हे? हाँ। कहाँ हे रे? पेटी में। अरे कोतवाल, अरे बहिर जाए ठौर है कि नहीं है, कहिके पूछत हे सरपंच। वाह, चीची खोली। अरे हावे। हवे बना हस। वाह, मैं नवा बना हूँ। बने करे, बने करे। नवा बना हूँ। हावे ना? फेर एको घाव फिरे नहीं हो। वही दे। अरे कोतवाल, चार चौखट में अइसन गोठ ला गोठियाए के नो हे रे। फेर का होइस पटेल? ये दे, आदे, हमर साहू, हमर सगा पारा। हाँ, हाँ। सगई होत हे। छट्ठी, छट्ठी। ए, छट्ठी हे रे। ए, छट्ठी होत हे। हाँ, हाँ। त मोला कथे, हाँ, हाँ। ते जल्दी आबे कोतवाल। हाँ। ते गांव कोतवाल हस भाई। हाँ जी, हाँ। ओ डहन सगा सोदर कहीं कहीं देख रेख करे लगे। हाँ, सही बात हे। त मैं कथों मोला एक कन खाय ल दे ले बिया ला। हैं? अउ अइसे खाय ल बइठे हों। हाँ, हाँ। तीन फर कोचई साग फल ल खाएंव। हाँ, हाँ। कोचई पत्ता के। कोचई पत्ता के? हाँ। हाँ। अउ नहाएंव। हाँ, हाँ। अउ तेल ल चुपरत हों। अउ पेट ह कोच, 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 कोच करथे। आहा। त मैं कथों, भई गे कोचई पत्ता कोचकत हे। मैं रेहेंव ते लकर धकर बखरी डहन गेंव। हाँ। अतिक लम्बा अगरबत्ती धर के। मच्छर अगरबत्ती। तीन ठन। हाँ, हाँ। अउ अइसे तीन ठन कोंटा म जला के दइसे बइठे हंव। हाँ। हमर घर कोतवालिन पहुंच गे। हाँ। कस रे कोतवाल, कोतवालिन पहुंच गे। हाँ। त उहाँ सेप्टिक के दरवाजा ला खेपटरी लगा रहे कि नहीं लगा रहे रे? उहाँ दरवाजा नहीं हे। ओह। लुगरा के परदा ल बांध दे हे। अच्छा, हाँ, चल, कुछ तो आधार हे। सट ले खींच दे हंव। बने करे, बने करे। अउ हमर घर कोतवालिन का कथे? हाँ। हमर घर कोतवाल ह नहा कइसे दई, अउ तीन ठन अगरबत्ती ल धर के इहिंचे निंगिस हे। हाँ, हाँ। अउ कोन जन हमर घर कोतवालिन ओ दिन ले का समझिस, का नहीं समझिस। हाँ, हाँ। हाँ, हाँ। उही दिन ले पूजा रूम कथे। ओला कोतवालिन पूजा रूम कथे, तहान कोतवाल उहाँ भीतरी में बइठ के शंख घलुक बजात होबे तेहा। बाज जाही ट्रैक्टर तेला हम का करबो? वही दे। कोतवाल, हाँ। ये सब चीज मन के प्रतिबंध होना चाहिए। बिल्कुल। आज के बाद कोई लोटा डब्बा धर के हाँ। खेत में, कोठार में, तरिया में, नदिया में, नरवा में कोई कर गिस, गिस। ओला 5000 रुपया नकदी दंड होही। बिल्कुल। सही बात हे। कोई ओला पकड़ के सियान मन कर, हम सियान मन कर ला दिस, ला दिस। ओला 500 रुपया नकदी इनाम मिलही। त ओला कोन दिही? सरपंच दिही। मैं दूहूं रे, मैं हा। ते देबे? हाँ। ते गांव सरपंच हे। त जी। ते पाय चुटुर चुटुर। ए? लाइसेंस मिले ओला रे, चुटुर चुटुर। हे नहीं भाई? मने 500 इनाम ते देबे। हाँ। त तोर पैसा ल देबे। नहीं, पंचायत के ला। त तोर पैसा ल कहाँ देबे? अरे पंचायत के दूहूं रे। ते खुदे दूसरा के ल खाने वाला। ए? तोला दे दे तब जानतिस। हैं? 10 अरे तब पंचायत के दूहूं बात खा ले बार बात आगे से हरे। हाँ, त हमू त कहीं नहीं कहाथन का। वाह। पंचायत के ल देबे। पंचायत के दूहूं, अउ तोला अतिक ला पारना हे। अतिक ला पारना हे। आओ। त एक ठन अउ बात हे पटेल। हाँ, ले बताई डार सियान अभी मैं सब सियान मन सकला हे। का होगे? मैं आहंव ततिक जान के देखत हंव। काला रे? इहाँ के माईलोगन मन ला। अरे? हमर आत्मा कलपथे। अरे त इहाँ के माईलोगन ला देख के तोर आत्मा काबर कलपथे? काबर नहीं कलपथे? ए! सियान मन कर ताव मत देखा, बतात हंव मैं। कई झन माईलोगन ला विधवा पेंशन देथो। हाँ, जे पात्र हे ओला मिलत हे। हमर घर कोतवालिन ला काबर नहीं देव? अरे ते मर जा रे, मर जा। ते मर जा रे। ते मर जाबे, तोर बाई राड़ी हो जाही, विधवा हो जाही, तहान वहू पैसा मिलही, विधवा पेंशन, काबर नहीं मिलही? अउ कतिक मिलही? 350। बस। त जी। 350 रुपया पे मैं मरहूं? मर जा। मैं नहीं मरंव सर, मैं। अरे मर जा रे, मैं नहीं मरंव। पछताबे। मैं नहीं मरंव। पछताबे रे बाबू, पछताबे। अतिक ला पारना। अतिक ला पारना हे। त ए पटेल। का रे? त तुमन पारहू पारहू कथो। हाँ। त खड़े हो पारहू बइठ के। अरे। अरे कोतवाल, ते हा बइठ के पारबे त कोन हा सुनही? कोई नहीं सुने। खड़े होके गोल गोल घूम घूम के पारबे। मने गोल गोल। वाह। अरे बेईमान, ते बस्ती भर गोल घूम के पारबे अइसे कहाथे। अच्छा, ये गली ले ओ गली। त ते कइसना समझथस रे? हे नहीं। त जी। अतिक ला पारना हे। पारना। अतिक ला पारना हे। जानो मानो हमला नौकर लगा। ए! अरे। हमला तुमन नौकर लगा हो। ते काकर नौकर अस? हम तुंहर नौकर हन। ते काकर नौकर अस? मैं कहीं कहत गा? हैं? मैं तुंहर नौकर हंव कहत हंव। अइसे बोल ना भाई। अइसे समझ ना भाई। अरे ताव देखा। टी, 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 टी रात हे। टी, टी, हबो के हा। हाँ। इही पाय के त मोला तुंहर मन म गुस्सा लगथे। ए डहर ले बन पारत पारत गेंव। सरपंचिन भौजी निकल गे। एक कन हमरो घर कर पार दे कोतवाल कथे। उंकरो घर कर पारे हंव। खड़ेच खड़े। ए डहर ले पारत पारत गेंव। मंडली निकल गे। एक कन हमरो घर कर पार दे कोतवाल कथे। उंकरो घर कर पारे हंव। खड़ेच खड़े। एक झन डोकरी का कहाथे, जेकर एको ठन दांत नहीं रहय ते, एक कन हमरो घर कर पार दे बेटा। तब मोर दिमाग खराब होइस। मैं जगह जगह नहीं पारंव। अउ तुमन ला परवाना हे, ते बीच गली में बना देव गोरसी। अउ कहे, रात दिन परई के मारे सुखड़ी पर गे। हैं? यादे मन कहाथे बबा, कोन? यादे मन कहाथे बबा, त मर नहीं जाय कोतवाल। करे कोतवाली मरे भूख, खोर गली किंजरे का परसू। हाँ तो देखो, आज के बाद कोई लेडीज होय चाहे लेडस, कोई लोटा डब्बा धर के खेत खार तरिया पार में नहीं जाना है। कोई बइठे बइठे पकड़ा गे, तेला 5000 रुपया दंड। जे पकड़ के सरपंच पटेल ला बताही तेला 500 रुपया इनाम दिही। हाँ, अइसे पारथों मैं, हाँ।